क़ोटड़ी محمد ڪبير لڳ स्टाप ते لاشاري برادرين जे औरतुनि ऐं मर्दनि वॾेरे जे ख़िलाफ़ नेशनल हाईवे मथां धरणो वणी वेही रहिया, जंहिं सबबु रोड ॿिन्ही तरफ़नि खां बंदि थी वियो। सवें गाॾियूं बीही वयूं। उन मौक़े ते अली अकबर लाशारी इबरत न्यूज़ खे ॿुधायो त वॾेरो इलाही लाशारी, गुलाम अहमद लाशारी, अब्दुल ख़ालिक लाशारी, मौलाबखश लाशारी, नादर लाशारी, शाहनवाज़ लाशारी, गुलाम अहमद लाशारी ऐं ॿिया हथियारनि सां घर में दाख़िल थी औरतुनि खे वारनि मां वठी गेले तशदुद करण बैदि मुंहिंजे भाउ गुलाम कादर लाशारीअ मथां सिधी फायरिंग करे ज़ख़्मी करण खां पोइ फ़रार थी विया। अली अकबर वधीक ॿुधायो त साॻियनि जवाबदारनि 1.5 महीनो अॻु राति जो घर में दाख़िल थी निंड पियल गुलाम कादर खे मर्डरिंग करे फ़रार थी विया हुआ। हालाणी पुलिस असांजो केस दाख़िल करण बदिरां वॾेरे इलाही खां लख रुपया रिश्वत वठी असांखे थाणे मां धिकारी कढी छॾियो। हिन चयो त इलाही बख़्श असांजे खाते वारी ज़मीन ते ॾाढ करे कब्ज़ो करणु चाहे थो। होॾां ज़ख़्मीअ खे हालाणी खां पोइ नाज़ुक हालत में नवाशा रेफर कयो वियो आहे। हिननि निगरान वज़ीर आला, IG सिंध ऐं ॿियनि आला अख़्तियारनि खां जवाबदारनि खे गिरफ़्तार करे इंसाफ़ जी घुर कई आहे। होॾां ज़ख़्मीअ खे हालाणी खां पोइ नाज़ुक हालत में नवाशा रेफर कयो आहे, जॾहिं त पुलिस रोड खोलण बदिरां परे खां मोबाइल गाॾीअ में वेही तमाशो ॾिसंदी रही। मौलाबखश ٿيٻو, रपोर्टर, इबरत न्यूज़, क़ोटड़ी, मोहम्मद क़बीर।